रहती न कि ई दुआ बाना इनका लड़की हमारे नियर बिया तो हम सही के ना लती केतनो गरीब घर करने तो हमार माई बाप बेचले रही थो ऐसा घर में बियाह करे रही केतनो हमनी के ढेर बनिया तो क्यों केतनो बेटा बेटी होला ढेर तो बेसी थोड़ी होला कमे रहेला चाहे वो काहे न नमक रोटी या नमक भात खियाए क्योंकि जमीन जायदाद से औकात देखल जाला का कर दर होते जी वो का करतनी का मरचो के गणिए तुरतनी तुरवा दिका आ का तुरवाई जी अब भुजिया तो तनी हमरो के दे दिया 5-6 गो नींबू डाल के भूज दियो सग मरचा के डाली तू दिया से सरेला ना होगी ना तू दिया मन तो करला कि हम मुड़िए तुर देई ऐसा लागेला कबो कबो वो हम बुझतन तू काहे खाती बोला तारू बोली नहीं ई बताई अभी हमनी के काच कुंवर रहनी हो जा न देखनी ये दुनिया न कुछ खेल कूदे ला करनी ये हमर माई बाप आई हमारे माई बाप के झांसा दे के दुआ के लंगे बिया कर देना जा हमारे नियर तो उनका लड़की बिया तो हम सुनने कि तू दुआ है हो अरे हम कहाँ दुआ बनी जी लोग कहे खातिर का ना कह देला इनकर तेजू के माई दुख दे के मौगी के मुंह ले हमारा के मत कहियो कहाँ कहता नहीं जी न तो कहन की देखा हमर चाची आया के झगड़ा लगा देला कहे के ना चाहिए हमारी बराबर तो लड़की बिया क्यों की लड़की के रखले ओखा हैं हां आज के युग जमाना में ना लिखल बा जी बाकी हंसी के लड़की से बोले लन जान लू हां अब ई मत कहिए कहिए कि हम तारा के चढ़ावो तनी माने बात बतावो तनी लोग माने पूछी हो ना खिसियबू गरियबू तो खुद तार मर्दा बताई हमारा तो बुझाला ये कनिया की लड़किया के रखले हवे हो अच्छा ठीक बा कहिया ले जी दीदी बाकी कुछू कह तार माइयो बाप में गलती बाटे जानल अब कदल बानी त का करी एक कन करेला कि साग से न पेट जुड़ाई त साग की पानी से जुड़ाई हुई हाल बाटे ना अब एगो ले आदमी ना थे भइल त एगो ले तो हो जाई आ कहनी ना कि तने हमारे नैहर से मछरी आइल बा त बनैबू त ले ल बड़वर की हम बिन के बना ले तनी छोटकी तू बना लियो हां दे त बनाइले दे होई के दे तनी सवतिया के बना के ना दे तब का नौकर अरे दादा हो दादा लोई की सेआन हो तारा बैठ के खाए के चाही अब उया मो सोचतनी जी जनी तू का करब आ केतनो बे त सवते कन लइकी जे जी तब का हो अच्छा काम धंधा करैले रहबू जल्दी के कबले आराम को ला ओकर बस तो तोहरे न करे के बा हो अपनी घर दुआर कोई भगवान तो के बेटा बेटी दियन कहिया होई ना होई का छूटे हका जी देखनी हो निमन से बढ़ जाई हां आ धो दे ही में ने धो दे है अरिया ने तो वो पूछे नहीं ठीक ना खाना ना बनल कि ना नहीं बनले बारे जनी ए बार वही कथा झगड़ा चलता के बना के खा ला छोड़ दो होने अरे ओकरा के कहना कि केनो के लेके उड़ जा हो चाहे भागी जाओ कपार पर के बोझा हट जा पैसा रुपया बची तो तारे कामे न करी हो हां इहो तो सही कहतन कि पैसा रुपया बची त कामे करी अब जुग जमाना में पैसा रुपया कितना महंगाई हो गई बाटे उहे पैसा रही त हमार घर द्वार न बनी चलो तनी हम उ कहे कि देख महारानी न त बन करबू त खइबू ना करबू त ना खइबू ठीक ना हाथ गोड़ चलावत है न त हाथ गोड़ मार के तुर दिन तक काट के फेंक दे सवत कहीं की हमरा के ऐसन तैसन समझले बाड़न देखा हो बियाह करे ल सही बेटा बा न त तनी हमारी और ताकत नहीं पलट के आ एगो अरहल कहला पर नहीं करत मार उतान होके चलत आटे यही तरह दिन कहनी न कि यार तनी 25 किलो गेहूं बा बबुआ भारी लागत तनी पहुंचा ना द राजा बाबा की मशीन पर त कहत रहन कि माने तहार नौकर हई हमर मेहरारू देखी त खिसियाए लगी जैसे बुझाता कि उनके भातार बनावत रहनी अरे तहार मेहरारू पे उतान भइल बड़ा तोरी में तोरी मेहरारू में तार लड़की में ई कह देतनी वैसन कह देतनी न कि ना तार का पार नोचरी से तार लइके तार मेहर त कहिए कि का कहत रहे हमरा कैसन तैसन बुझले बड़ा का चल तनी खरा मौगी ले त कह देले बनी अब चल तनी करा लइकिया ले कुल उल्टा सीधा सिखावे न त कह देतन कि लेके कोनो के भाग जो मजा आई हमरो के तनी हंसिया कहे में ठीक लगे बताव कतना वाला तो बाबूजी हम के बाबूजी के ना करे के चाहिए ऐसा उम्र में शादी कर लेनी ना सुन के जाए देबो लड़की बिया ओ करे के देखी हमारी तो शादी कैलन जाके जरूरी है शादी करी लेकिन कतना भी है तो माई वो के ना करे के चाहिए चलो करे तो माई भी है का करे के मेरे बात का जवाब दें माई ही है काहे कम करे कहे जाई लेकिन जाए तो आज जिम भी काल देखा तो का करे ले का ना करे ले अब वो करे ना करे के बाटे का करत हो बुची का करतन बैठल बानी का करते तार मातरी घरवा में बाड़ी कुछ कर तार पापा घर में ढुकल बा
ए बचिया कहबू न कि चचिया हमारा उल्टा सीधा कहतिया माने एकदम आसानी वहां के रोहन देखी के हमारा पसंद तनको ना पड़ेला बताबो हो माने देख तू अपन दिमाग से सोच ढंग से रखे लेकिन तारा के हो हाँ ठीक से तो रख लियो आज रखा तो निकाल देगा तो का करे लिए हाँ ई तो बात बटले बाटे कि नया नया रहे तो केहू जान मान करेला तू करेला अच्छा ठीक से रखत लेकिन बोलत हो कि खूब है हाँ बोले के तो बोले ली लेकिन बर्दाश्त तो बताओ ना करो ओकरा चाहिए हो कि बोलतिया करी में ना गलती बा तू काहे का हाँ तारी बाप में गलती हाँ ई तो बात बटले बाटे कुल तारा बाप में गलती बा आ मेहर मौग नियर ये ता ए बचिया उ तारा खातिर बियाह नहीं के कइले वो अपना स्वार्थ खातिर कइले बाटे मजा खातिर की जानलू सही बानी लेकिन क्या करी न त हे उम्र में काज अगर बेटी से आन हो ओकर बियाह शादी करे के चाही त मेहर मौग नियर अपन बियाह करे सब मजे खातिर न दिन रात भणुआ नियर घर में ढुक रहत ए चाची देखा हम तो कहो नहीं कि चाहत लेकिन तो से कह दे तनी हमके जे के मन नहीं करते घर में रहू के मन नहीं जी के मन करी हो ये कुल कुफुत देखी के ए जब बेटी से आन बे जले के मेहरारू के पर रहत हटे हां ये बच्चे देख हम तोहरे लायक एगो बात सिखावत तनी अगर हमार कहाना क देबू त कुछ आदमी बन जेबू जानलू आ ना कहाना करबू त जिंदगी भर तारा रोवे के बाटे आजकल तो देखत तारू न भागल आम बात हो गइल बाटे आ भाग जात से त निमन से अपन ओढ़त से पहनत से खात से पियत से राज रजत से कि नहीं बताबो रजते बड़ी सो ठीक से ए जब उनकर लड़की तक भाग गइल तो 10 दिन ले हाला भइलो करी बात से त देखल हुआ आवेले त मार भीड़ लागेला कि फलाना का बेटी आवत देखे खातिर कितना अच्छा से आवेले हम ना भागा अब हम यही घर में न रह कहां से भागे जाएंगे हम भागबे ना अब भाग जा बचिया में सोचे वाली कौन बात बिया हो नहीं अब ना देखो बुद्धि मत सिखाओ हमके चाची हम भागब ना उल्टा हम बुद्धि नहीं की सिखावत नहीं अब तहार मर्जी लेकिन हमार बात मानो हम देखो एगो हमर लड़की नहीं कि हम लड़की के दर्द समझत नहीं भले भगवान हमके नहीं देले बेटी तक आवे लेकिन हम तार मजबूरी बुझत नहीं कितना तोहार आत्मा रोवत अटे ठीक ना मर्दा कर लिया के चोरा लुका के खियावत है मौगी के बाकी मौगी तोहर यथा पर डालत होई ना ए तरह तो ना करियो आ कोनो काम मत कर छोड़ दो अरे बियाह शादी वाला के बाद तो ससुर में जिंदगी भर कराई के बाद ठीक ना काम तो मार मार के करावली काम हम कर करना लू काम धंधा कुछ मत कर खाए लगो थरिया मत दो आज भी नहीं ई कुल करो देखो कि को लेते कि ना अकेले काम ठीक ना ठीक बच्चा अरे गांव नगर मोल थूकता ए बछिया आ हम तो तोरे लायक कहतनी आंख मुन के ओने भाग जा आ राज करबू देखी हम जातनी अपन घरे कहिए मत अपन भौजाई से इहो चाची यही बगल में कही तो का करी केतना समझाली तो बढ़िया समझाइली इहो ठीके कहत रही हमके लागत कि अब उहे काम करे के पड़ी अब गुजारा नहीं के घर में आज यही दुआरी पे बैठल हो देखत नहीं कहां से आवत तड़ी जा तड़ी माई जी के हैं जा तोहर माई जी केवन खर्च आई फटाका खोल के हो भुला गई रे गाड़िया कुल चलत रही आवाज मार देने आवत अब बैठत है जा का ओही से रोटी जुटी मिल जाई अरे सौत कोनो के लेके भाग जा भाई का तो कहत रही हमके अबे कल मर तो ना बुझल कुछ हो देह लाल हो गइले भोया पर गइले तो मरले बड़ी के जे एकदम कहां से हमार मर्द बियाह क के लिया देलस रे सौत की लड़की के हैं केतना छूटा रहलती अकेले रहलती त हट हमके माई मत का हट छछुंदर कहन की है मुंह से तो माई कर तो मन कर कि फाड़ दिन ले रहा अरे माई जब गई से रमो बनी तोरे नहीं हमारी में लगवी हमारी लतो कर दूर नहीं की हमारी में ना लगबी हम तो के माई जानी ना हमरा के माई मजा हम तो के बेटी नहीं किया ना तो के हम सौत जानता नहीं ठीक ना इतने निमन रहती तो अपनी माई के खैले पियले ना रहती ए हमर मरद सबसे मेहर मौक बाटे जब एकर जवान लड़की रहली त काहे ने एकर बियाह कइले से काहे अपन बियाह कइले से भणुआ कहन की आय माई रे एक ने मत बोल हमके है रो त मुंह दे धके जनते ने रो तोड़ त घड़िया कास छु तोड़ आय घड़िया कास घड़िया कास छु तोड़ घड़िया के बाप रे हमारे आगे देखा मत करे जाके एक चुरू पानी में डूब के मर जो सबके थे थुरी में तो के नहीं थे तो निकाले जो घर से निकलो उठ निकल जा जा भाग अइली ऐसा चलिए कि एगो हम ही अथु बानी तो हम रहे देवे घर में आय हमारे रात चली बहुत भइल। नमस्कार प्रणाम हम तेजूराज प्रेमी आ देखी जा हमनी के टीम बैठे आगा जी खुशी जी बताएं। नमस्कार प्रणाम हम खुशी गुड़ के गोल लगतनी
नमस्कार प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ गोड़ा तनी हम सोनी सुमन और यहाँ के बने सोनी सरगम नमस्कार। देखी जा ऐसे ही अच्छा से हंसी खुशी परिवार रहेला तो अच्छा लागेला और घर में झगड़ा ना होखेला तबे ठीक रहेला, झगड़ा नहीं करे के चाहिए। और देखी जा ये पारिवारिक वीडियो आप लोग के अच्छा लगी तो दिल से लाइक करम जा, शेयर करम जा आ कमेंट बॉक्स में लिख के बताएं जरा वो सबके हमने के वीडियो और वो सबके कैसा लागल और